दादी। हाँ। अभी जइसे पानी गिरही ना, अउ हमर डबरी भरही नहीं, तहन में मछरी डालबो, मछरी। अच्छा, वो सब ठीक हे, लेकिन बीज कहाँ लानबे? वो लानथे नहीं का, हर साल लानथे तो हमर गांव में, वो पड़ोसी वाला मन ले हे गा, वो काय कथे ओकर नाम, वो शाहरुख खान। अच्छा, भारी याद रथे का रे तोला रे? भारी ज्ञानी हो गे हस का रे? हाँ, ते हा ओ दिन जंतर मंतर में नहीं जा रहे का रे? ओ दिन ले तोर ज्ञान बढ़ गे हे गा। एती आ तो रे। का गा? साले नहीं तो, वो तो कुकरी कटिंग करथे, ओला पूरा दुनिया जानत हे। ओ हा गे रिहिस जंतर मंतर में, उंहचे ले सीख के आए हे। साले नहीं तो, बड़ा भारी शाहरुख खान कहाथे। शाहरुख खान नहीं गा, सुखन कहाथों, सुखन, सुखन। अच्छा, त कति अकन मछरी लेगबे? बने 8-9 किलो लेगबो नहीं गा, एक बढ़िया गदगद ले बाढ़ही मछरी हे। हाँ, त का का मछरी लेगबे रे? वो बने रूहा, कतला, खोकसी, टेंगना, भुंडा, ग्रास कार्प। Grass carp? साले, तरिया ठंगठंगा हे, त देखत हस नहीं? कहाँ ठंगठंगा गा? अरे पानी गिरही तहन भरही ना पानी हा, तहन बंद मन ला छीट देबो, तहन जागही नहीं घास मन हा। का निपोला जागही ये घास हा, मछरी हा सुगड़ी होके मरही। तेकर ले तो पेटली ला डालतेन का दादी। पेटली? हाँ, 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 महूँ तो उसने कहात रहेंव दादी, पेटली ला डालबो। वो चिकना वाला खा खा के रही साले, अब मोटा ही बढ़िया। लेकिन दादी, ओकर संग में एक ठन मछली डाल के का? का मछली डालबो रे? वो बड़े मोंगरा गा, मोंगरा मछली, बढ़िया बाढ़ही में। अबे साले, वो मोंगरी मछली तो पेटली मन बचाही। एक ठन मछली नहीं बाँचे, सबला खा दिही। त काय मछली डालन तोर हिसाब से? मोर बात ला मानबे दादी, एक ठन मछली डाल। त काय मछली? कोतरी मछली। कोतरी मछली? हव रे, गदगद ले पीला फोरथे। गदगद ले पीला फोरथे? मतलब पैसा च पैसा। अब्बा। अरे साले हो, चलो, तोर मछली मैं खाहूँ अब। बहुत पैसा। कोतरी मछली, तहन ओला बेचे के बाद पैसा च पैसा। हव रे, अबाध पैसा, अबाध। हाँ दादा, ये फाइनल हो गे। कोतरी मछली डालबो हमन, कोतरी मछली। हैं? हाँ। साला एक के साल में अमीर बन जाबो। लेकिन दादी, सबले पहले मैं मोर बाइक लूँ भाई एक ठो। ये खटारा सही साइकिल में घूम घूम के मोर दिमाग खराब हो गे। वाह, साले तोर आँखी नहीं दिखे। रोज के मैं घर ले रेंगत रेंगत लारी आथों, त तुमन ला बने लागथे बे। मैं कुछ नहीं जानता। सबसे पहले मोर बर साइकिल होना चाहिए। त मोर साइकिल चला लेबे कहाथों का? ठीक है, तो खटारा साइकिल में मैं आहूँ, मोला नया साइकिल चाहिए भाई। त तोला तो मोर साइकिल चला लेबे कहिके कहाथों जी मैं, हाँ जी। मैं नहीं चलावों तोर साइकिल ला। का हो गे साइकिल में? नवा साइकिल मोर बर लान। नहीं, मैं मोर फटफटी लूँ मैं, नहीं। ते मोर साइकिल ला चलाबे ते। मोर बर नवा साइकिल चाहिए। नहीं जी, तो मोर साइकिल ला चलाबे कहात का। अरे नहीं चला, पूरा टूट फूट गे। नहीं, मैं मोर फटफटी लूँ। नहीं, फटफटी लूँ, मोर बर नवा साइकिल ले। नहीं, मैं फटफटी लूँ, मोर बर। साइकिल भाई, साइकिल। नहीं, मैं फटफटी लूँ, मैं फटफटी लूँ। मोर बर साइकिल होना चाहिए। फटफटी लूँ मैं। नहीं, साइकिल होना। नहीं, मैं फटफटी लूँ जी मैं। मोर बर साइकिल होना चाहिए। नहीं, मैं फटफटी लूँ भैया। साइकिल ले दे। नहीं, फटफटी लूँ मैं। नहीं, नवा साइकिल। नहीं, फटफटी लूँ मैं। साइकिल चाहिए। मोर साइकिल चलाबे कहिके तोला कहाथों का। ओ तो गाड़ी ले दे। मैं फटफटी लूँ मैं। मोर बर साइकिल चाहिए तो कहीं भी। नहीं, हम फटफटी ले भैया। अरे साइकिल चाहिए। फटफटी बहुत जरूरी हे अभी। अरे साइकिल हे। इहाँ उहाँ जाए लागे, जानत हस नहीं। अब मोर जाए नहीं लागे, घर ले लेंगा तो होता। फटफटी लूँ मैं मोर बर। मोर बर साइकिल चाहिए, साइकिल, साइकिल। मोर बर फटफटी लूँ जी मैं, हाँ। साइकिल लेहूँ, समझ नहीं आवत हे। फटफटी। साइकिल। फटफटी। साइकिल। फटफटी, फटफटी, फटफटी। Cycle, cycle. मोर फटफटी लूँ, फटफटी। साइकिल। फटफटी। साइकिल। फटफटी। साइकिल। फटफटी। साइकिल। फटफटी, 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 फटफटी। साइकिल। फटफटी। साले नहीं तो, मोर साइकिल लेहूँ तो समझ नहीं आते। तेकर ले एक काम करथन, तेकर दू जोड़ी भैंसा रखथन। नहीं, मोर फटफटी लूँ। हाँ, फटफटी, फटफटी कहाथे साले। रोज के पेट्रोल डालबे तेला, वो पैसा ला कोन देही? तोर दादी। ता, तहीं ते बैठ के जाबे ओमे। वाह रे साले, वाह। बड़ा होशियार। देख जी, दादी, मैं ह बने कहा। दू जोड़ी भैंसा लेथन। अउ ए साल मस्त कमाबो जी, कमा के अगले साल तोर बर फटफटी लेबो, अउ मोर बर साइकिल जी। सही में? हव जी। तान ओ भैंसा मन ला कोन चराही? भैंसा मन ला ते चराबे, लानबे तान मैं बांध देहूं जी। बनी? ले ता। बे प्रताप! कैसे? साले हो, भैंसा राखे हो, बांधे खोस नहीं हे। अउ पूरा गांजा थरा खा दिस ता। मुस्कान के भरपाई कोन करही? कैसे पागल सही गोठियात हो आदमी? पागल हो गे तुम, कैसे ते? वो भैंसा ल चराथों बस मैं हा। ओला बंधइया हमर दादी हरे जी। बांधे के यहाँ जी छूट गिस सही। मैं कुछ नहीं जानों, नुकसान होय ओकर भरपाई चाहिए मोला। कतका नुकसान होथे बता निपोर, कतका पैसा लागही? 5000। दे देना ओकर खर्चा ला, वो मछली पैसा में काट देबो। फोन पे कर देबो। दिखा, QR दे, तो QR code flash. ले रे मोर कारी कोई दू दिन के जुवानी रे, तै मजा ले। हाँ, 5000 बर होवत हे निपोर। ले ले रे मोर कारी कोई दू दिन के जुवानी रे। इधर। ओ भाई, मारो मुझे मारो। साले फोकटे हो, ओकर पैसा मिल गे। हेलो, हाँ, आगे जुगाड़ हो गे रे। चल, चल, साले ला। साले ह 5000 हो गे। इहाँ लाखों कमाए मछरी। ले, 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 ले। ये दादी, वहा दे हमर डबरी मछरी, वहा दे। वहा दे। चल, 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 चल। ये साला मन ह अतका महंगा महंगा मछरी डाले हे। जरा दे, जरा दे। ओ भाई, कैसे कर तुमन ह? मछरी डाले नंदी। साले हो, ये हमर तरिया ए। पता नहीं का तुमन ला? डबरी तोर ए, लेकिन पूरा तो धर डारे, सब झिंगरी कोतरी बांचे होही। हाँ, वही ला धरत हन जी हमन। छत्तीसगढ़िया।